राज्य वक्फ बोर्ड के अध्यक्ष बहरुल इस्लाम मजूमदार को शारीरिक बीमारी के चलते जीबी अस्पताल में भर्ती कराया गया है। वे पहले से ही कैंसर के मरीज थे और उन्हें फिर से कोरोना संक्रमण हुआ था और एक बाहरी राज्य में उनका इलाज चल रहा था। पता चला है कि उन्हें जीबी अस्पताल के आईसीयू में भर्ती कराया गया है और आज मुख्यमंत्री बिप्लब कुमार देव ने उनका स्वास्थ्य जानने के लिए जीबी अस्पताल का दौरा किया। उसी दिन मुख्यमंत्री ने मीडिया के सामने कहा कि जीबी अस्पताल में जो चिकित्सा सेवाएं मौजूद हैं, उनके आवश्यकता के अनुसार उन्हें उपयुक्त सेवाएं प्रदान करने के लिए डॉक्टर गठबंधन में काम कर रहे हैं। इस दिन मुख्यमंत्री ने उनकी शीघ्र स्वास्थ्य होने की ईश्वर के समक्ष प्रार्थना की। सहकर्मी एवं त्रिपुरा राज्य स्वनामधन्य व्यक्तित्व एग्रिकालचारिस्ट जेनाके वॉलंटियर रिटायार्ड নিয়ে আমি 2018-তে প্রার্থী বানিয়েছিলাম বক্সনগরে। ওনার পিতাও এই রাজ্যের ক্যাবিনেট মিনিস্টার ছিলেন, সেই ডক্টর বাহারুল ইসলাম চৌধুরী। কোভিডে উনি আক্রান্ত হয়েছিলেন, এমনিতে উনি ক্যান্সারের পেশেন্ট, অসুস্থ হয়েছিলেন, কলকাতায় চিকিৎসাধীন ছিলেন। और তারপরে মাঝখানে ওনার টেম্পারেচার হয়েছিল, জ্বর হয়েছিল, और তারপর পরবর্তী সময় ধীরে ধীরে ডিটোরেট করেছে। এখন জিবি হসপিটালে আইসিইউতে আছেন। যা যা চিকিৎসার সুবিধা জিবিতে রয়েছে, ওনার যা যা প্রয়োজন সমস্ত ডাক্তাররা মিলেমিশে সেই দিকে প্রয়াসরত। আমি উপরওয়ালার কাছে প্রার্থনা করব এবং ডাক্তারদের উপর আমার ভরসা আছে যে ওনাকে যাতে খুব তাড়াতাড়ি শীঘ্রই সুস্থ হয়ে ওঠেন, এটাই আমার